मैं हसदेव बोलत हंव। आज मोर अंतस के गोठ सबके आगू बोलत हंव। हाँ, हाँ, मैं ओही हसदेव बोलत हंव। जम्मो प्राणी ला मैं अपन कोरा म खिलाए हंव। आज ओमन दया के भीख मांगत हे। का ओमन ला हक नइ हे अपन घर कुरिया म स्वतंत्र रहे के? अरे, ओमन मूक हे त का होइस? ओमन मूक हे त का होइस? उंकर मन के भेद मैं खोलत हंव। हाँ, हाँ, मैं ओही अभागा हसदेव बोलत हंव। अरे, मैं तो अबोध रेहेंव, महतारी के कोरा म हाँसत खेलत बढ़े हंव। लोगन के मुंह ले सुने हंव, मैं उनला जीवन दे बर एक गोड़ म खड़े हंव। अरे, का अइसन गोठ होगे, जेन पइसा संग मोला तोलत हव? मोर सवाल के जवाब दव। हाँ, मैं ओही हसदेव बोलत हंव। का मोर रहे ले छत्तीसगढ़ म विकास के लहर नइ आही? का मोर रहे ले माटी महतारी उछाह नइ मनाही? मैं तो कोनो ल कुछु नइ मांगंव, सब ल दे बर जानथंव। इहाँ रहइया जम्मो जीव ल मोर लइका बरोबर मानथंव। अरे, अभी तो आरी धर के तुम मोर ऊपर बरस जहू, कि अभी तो आरी धर के तुम मोर ऊपर बरस जहू, फेर थोरिक दिन मा हवा अउ पानी बर तरस जहू। ये परबुधिया के बुध मा आके तुम नरक के रद्दा खोलत हव, कि ये परबुधिया के बुध मा आके तुम नरक के रद्दा खोलत हव। मोर सवाल के जवाब दव। हाँ, मैं हसदेव बोलत हंव। हाँ, मैं हसदेव बोलत हंव। हाँ, मैं हसदेव बोलत हंव।